ल्यो भाई छोरो, कल सांझ नै पहुंच गए थे हम बकलाणा गाम में। भाई थमने तो बेरा है, गाम के जीवन का अर शहर के जीवन का तो कदे मुकाबला बणे ही कोनी। व्लॉग में आगे चाल के बताऊंगा गाम में आज कैसे कैसे एंजॉय लेते हैं। पहले एक बार दिन कै हैंडल मार लिया, तड़के तड़के उठते, चाय पाणी पीणे के बाद बैठ जाते हैं बाहर बारणे आगे चौतरे पे। हमारे प्यारे मामा श्री ने होक्का भर लिया था भाई, लिकड़निया बड़निया माणस आ जाता है, बैठ जाता है, राम राम श्याम श्याम करके भाई दो दो घूंट मारता है होक्के की, भाई आगे नै चल देते हैं अब अपणे काम में। थोड़ी हाण आड़ै मामा श्री के साथ बैठ के होक्के की दो दो घूंट मारता हूँ, बस उसके बाद भीतर आ जाता हूँ। मखा लुगाई क्यूकर के प्रोग्राम जो म्हारी तो देखता हूँ, पर लुगाई ने तो बड़ा ही टेंडर आज फेर ठा लिया था। रै मखा लुगाई तन्नै कड़ै बिघन में नाम लिखा लिया, बोल्या माणस घणी दूर कोनी गेर के आणा, बारणा आगे कुरड़ी ओड़े गेरणा है। चलो मखा या बात तो ठीक है, पर ज्यूकर बिल्ली नै ताकू का दाग भतेरा होया करै, तन्नै ये दो डंग भी भतेरी है, किते नाड़ में चणक आ जाएगी, 500-700 रुपये फेर तू डॉक्टरां कै दे के आओगी। लेकिन काफी कहे सुणे के बाद भी लुगाई नहीं मानती, बोल्या माणस मैं तो गेरूंगी कोनी मानूं। मखा ठीक है बे, ना मानो तो गेर ले बे, गोबर गाबर गेर के शुरू कर देती है खाणा बणाणे की कार्रवाई। म्हारी प्यारी मामी नै चूल्हा रेडी कर दिया था भाई। एक बात तो इनकी बहुत बढ़िया लाग्या करै मन्नै भाई, आग कदे भी माचिस तै कोन जळावैं भाई, न्यून तै न्यून हारे में तै आग काढ ल्यावेंगे भाई, आग गेल्ले आग जळावेंगे। आग जळाणे के बाद भाई लुगाई ठा के ल्याती है डेगची। डेगची पे कई ढाळ के थाली थुली लेके आ रही थी। पूछता हूँ लुगाई से, मखा लुगाई क्यूकर के प्रोग्राम है, के माल बणाओगे आज ब्रेकफास्ट में? अब लुगाई नै बताया, बोल्या माणस मन्नै प्रोग्राम बणा राख्या घिया का रायता बणाण खातर। भाई सुण के दिल खुश हो जाता है। मखा ठीक है भाई, इतणा मार देता है मोनू रुक्का, बोल्या चाल चालांगे एक बार खेत में। रै मखा मोनू तड़के तड़के के काम आ गया खेत में? बोल्या भाई एक बार सीरी नै ला के आवांगे, नाली आज बंद है, पर नाली में कई बिल बिल हो रहे हैं, बिलां नै बंद कर देगा, सीमेंट ला देगा उन पे। बैठ के नै मोटरसाइकिल पर सारे गाम के नजारे लेते लेते हम लोग पहुंच जाते हैं सीधे खेत में। बस जाते आग उग तैयार कर राखी थी, होक्का भर के ला देते हैं तुरंत। बैठ के नै होक्का का एंजॉय लेणे लाग रहे थे भाई, दो बहुत ही प्यारे भाई पहुंच जाते हैं मोटरसाइकिल पर, साथ में लेके आ रहे थे दूध। बोल्या जी आगे की कार्रवाई फेर छेड़ां, पहलां चा का एंजॉय लेंगे। मखा भाइयो चा तो हम घर तै पी के चाले थे, पर भाइयां नै बताया, बोल्या जी घर की चा में अर खेत की चा में बहुत घणा फर्क हो, आप पी के देखियो। अर बात भी भाइयां की 16 आने सही थी भई, खेत की चा तो न्यारी ए स्वाद बणी थी भई। चाय का अर होक्का का एंजॉय लेणे के बाद काम बता देते हैं भाई, कौन से कौन से बिल बंद करने थे, उसके बाद ठा के मोटरसाइकिल वापस निकल देते हैं। चालते चालते मेरी निगाह पड़ जाती है एक त्रिवेणी के ऊपर। मखा बे मोनू खड़े ब्रेक गाड़ दे। बोल्या के हो गया? मखा म्हारा बैदराज नै कह राखी बे नीम के पत्ते खाण खातर, देख नीम ठा ग्या मन्नै। नीम के पत्त्यां के साथ साथ भाई मैं एक दांदण भी तोड़ लेता हूँ, बुरश मैं लेके नहीं आया था। मखा भाई नीम की दांदण एक नंबर का काम करेगी भाई। उसके बाद पहुंच जाते हैं हम लोग सीधे घरां। बाहर बैठी दिख जाती है हमारी एक बहुत ही प्यारी मामी बे, माड़ी समस्या है मामी कै, व्हीलचेयर पे बे, मामी का हालचाल लेके आता हूँ। उसके बाद लुगाई नै रुक्का मार लिया था, बोल्या आजा माणस रोटी टुक्का रेडी है। रै मखा लुगाई तन्नै सारी बातां का बेरा बे, पहले मैं नहाऊंगा, राम के नाम लूंगा, फेर रोटी टुक्का खाऊंगा बे। बड़ जाता हूँ बाथरूम में, तुरंत करके आता हूँ सारी कार्रवाई। ब्रेकफास्ट का एंजॉय लेके बाहर बैठा था बे, बैठक में आ जाता हमारा बहुत ही प्यारा भतीजा मक्खन। बोल्या चाचा चाल चालांगे, तन्नै मकान दिखा के ल्याऊंगा, कितना के तैयार हो गया मेरा। चाल तो मखा भाई मक्खन चालांगे भाई, मक्खन के साथ बैठ के पहुंच जाता हूँ मक्खन के घरां। भाइयो अपणी पुराणी हेली के भाई मॉडिफिकेशन करण लाग रहा छोरा नए हिसाब तै, लेकिन इसनै भी एक बड़ी समस्या का सामना करणा पड़ रहा है भाई। सारा तै या कली सी उतरण लागी थी, नूणी सी लाग के झड़ण लागी थी सीमेंट। न्यू बोल्या चाचा इस बीमारी का इलाज खातर मैं सारी भीतां के ऊपर ये पीवीसी लगवाण लाग रहा हूँ। मखा भाई इलाज कोनी होंदा, इसतै तो ढकी जा है बस। बोल्या फेर के इलाज करां इसका? मखा भाई इलाज तो मन्नै भी कोनी बेरा, पर भाई किसे भाई बाहण नै जब बेरा हो इस बात का इलाज का तो जरूर बताइयो कमेंट करके। पूरे घर का मुआयना करने के बाद वापस पहुंच जाते हैं बैठक में। बोड़ै कईए भाई बैठे थे, आ जाते हैं दो महाराज। बोल्या जी हम सपेला समुदाय से अर म्हारे धोरै आंख्यां का सुरमा है, बहुत बढ़िया भई, आंख्यां में कदे भी कोई समस्या नहीं आओगी, चश्मा नहीं लागेगा, बस सारे माणस हो जाते हैं रेडी। बोल्या बाबा जी एक एक सलाई तो म्हारै घाल लेण दे, उसके बाद देखांगे लेणी है कि नहीं लेणी है। बस सारे माणसां नै घलवा ली, मैं बाट देखता हूँ। मखा भाई इनका रिजल्ट आ लेण दे पहले। लेकिन इन भाइयां की आंख्यां का हाल देख के, इनका मुंह का हाल देख के, भाव भंगिमाओं को समझ के मैं प्लान को कैंसिल कर देता हूँ। मखा बाबा जी मैं तो न्यू साध लूंगा। पर भाइयो बाबे न्यू कड़ै मानै थे, बोल्या बच्चा हमनै एक काम और आओ भाई, सिद्ध जोगी हम नाड़ी देख के बीमारी बता दिया करां भाई। मखा ठीक है बाबा जी, या बात बढ़िया बताई आपनै। बोल्या आजा बच्चा तेरी नाड़ी चेक करांगे। मखा ठीक है बाबा जी, नाड़ी दिखाता हूँ। बाबा नै भाई घणी हाण तक जोड़ तोड़ लगाता है बाबा जी। उसके बाद न्यू बोल्या बच्चा तेरै कोई बीमारी कोनी। मखा महाराज जमा न्याल कर दिया आपनै या बात बता के। मैं तुरंत चला जाता हूँ भीतर मामी के पास। मखा मामी दो कप चाय के बणा दे, बाबे आ रहे हैं बाहर। मेरी नाड़ी देखे पाछै भाई दो तीन भाइयां नै और नाड़ी दिखाई भाई, बाबा जी नै कोई छोटी मोटी बीमारी सारयां कै बताई। बोल्या तेरै तो लीवर में गर्मी बण रही है भाई, तेरै कड़ में दर्द बण रहा है, तेरै गोड्यां में दर्द रहा है। किसे भाई कै न्यू बता दिया, बोल्या तेरा तो सर्द गर्म बिगड़ रहा है भाई, किसे भाई कै नजला बता दिया भाई, किसे कै किम्मै, किसे कै किम्मै। लेकिन समस्या ये बण जाती है भाई, एक भाई नै छोड़ के कोई भी दवाई लेण नै तैयार नहीं होया भाई। एक भाई नै आंख्यां आली शीशी सी ले ली भाई, एक दो पुड़िया सी भी ली थी आंख्यां खातर। दे कै नै दवाई बाबे तो निकल लेते हैं बाय करके भाई। उसके बाद मेरी सलाह बण जाती है चाय पीण की, भीतर जाता हूँ। एक बहुत ही प्यारी मामी और आई पाई भाई, मामी को राम राम श्याम श्याम करता हूँ। पूछता हूँ मामी से, मखा मामी तेरी बहू कित ओड़ के गई? बोल्या भाई न्यून जा रही है डांगरां आळी कानी, किम्मै तूड़ी ताड़ी बेंदी होगी। मैं चला जाता हूँ लुगाई को चाह की बोलणे के लिए। पर लुगाई तो आड़ै पूरी कबीलदारणी पाक रही थी भई, तूड़ी ताड़ी बेण लाग रही थी। मखा लुगाई क्यूकर के प्रोग्राम, तन्नै बेणी तो कोनी आंदी, घणा पाणी गेरेगी भई, मैं सही जाड़ा में लिकड़ जागा। मखा आ जा, ये सारे काम तो मोनू की बहू आप कर लेगी, आज तै पहले भी करया करदी, तू रहण दे, तू चाल के चाह बणा दे। पर लुगाई न्यू बोली, मामी मन्नै कई काम बता के जा रही है, सारे करूंगी पहले। रै मखा लुगाई एक आधा काम का नाम तो बता दे भाई, के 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 काम करेगी, हमने भी बेरा पड़ जा। अब लुगाई बताती है, बोला सब तै पहला तो तूड़ी भेऊंगी, फिर रलाऊंगी तूड़ी के अंदर चून भाई, उसके बाद मन्ने अगली कार्रवाई करनी है। दलिये की मामी बता के गई है, मीठा दलिया बनाना है भाई, ये कटोरा दे राख्या है मेरे ते, बोला छह कटोरे गेरने हैं। मखा लुगाई, छह कटोरे तेरे ते दलिये के बताए, न्यू तो बताया कोनी छोंक क्यां का लाणा है भाई, नूण मिर्च कितना के पड़ेगा। पर न्यू बोली, माणस तू आगे नै हो ले, मामी मन्ने सारा सौदा बता के जा रही है, नूण मिर्च गेरना है कोनी, मीठा दलिया बनेगा, गुड़ गेरना है इसके अंदर। दलिया दुलिया काढ़ के डेगचे में घाल्या था, उसके बाद हारा लगाने के लिए चली जाती है कमरा में, उसमें निरे गोसे धरे थे। मखा लुगाई, गोसे तो बिटोड़े में पाया करते हैं, भीतरे धरण लाग गया आजकल। गाम वाली टेक्नोलॉजी भी भाई अलग अलग चेंज होण लाग गी। देख लो थम, बिटोड़ा का काम कमरे करण लाग गए हैं। बड़ा ए तसला ठोक ल्याती है लुगाई बे गोस्यां का। मखा लुगाई, इतने क्यां खातर ल्याई, 10 रुपया का एक गोसा आवे, बोला शहर में आंदा होगा, आड़े कोनी आंदा। गोस्यां ने फोड़ फोड़ लुगाई एक नंबर का हारा कर देती है रेडी बे। उसके बाद जहां पे हुक्के की आग तैयार करया करै, ओड़े तो लुगाई आग लेके आ जाती है। ल्याके नै आग भाई हारे के बीच में धर के फोड़ देती है, एक दो गोसा ऊपर ला देती है, हारा हो जाता है जमा रेडी। मखा लुगाई, यो सूखा डेगचा में तन्ने दलिया घाल राख्या, किमे पाणी पुणी घाल दे, फूकेगी के इसने। हाथ में भाई एक डेगचा और धरा था जिसके भीतर ताता पाणी था भाई, दो तीन बाल्टी लेकर ताता पाणी की घाल देती है डेगचे के अंदर, ठाडा ठोक देती है ऊपर तक। इतने में मोनू की बहू ने चाय कर दी थी तैयार भाई, आ जाती है प्यारी बेटी बुलाने के लिए, चले जाते हैं मार के लाथी पलाथी, चाय के साथ मटरां का एंजॉय लेते हैं। और चाय ने रेडी हुई देख के भाई लुगाई भी सारा काम काज बीच में छोड़ देती है, आ जाती है चाय पीने के लिए। बैठ के चाय का एंजॉय लिया था, उसके बाद मेरे ध्यान में आती है बात, रे मखा लुगाई, बाकी सारा काम तो तने कर दिया दलिये का, पर गुड़ तो तू गेर के कोनी आई, भूलगी बे, म्हैसां ने दलिया जमा स्वाद नहीं लागा, गाल देंगी तने फिर। ओहो, बोल्या माणस, चाय का चक्कर में मैं तो गुड़ ने जमा ही भूल गई थी बे, डाल देती है दलिये के अंदर गुड़ की पांच चार डली। अब तक टाइम हो लेता है भाई हांडी वारी का, गोबर दोबारा गेरण का समय आ गया था भाई। इस बार गोबर दूर लेके जाना था भाई, लगभग 600-700 मीटर दूर पड़ा है बिटोड़े आड़े तै। लुगाई तो धर के गोबर का तसला सिर पर निकल लेती है गोबर गेरने के लिए भाई, मैं मोनू के साथ निकल लेता हूँ खेत के लिए। मोनू ने बोला, चाल चालां खेत में बे, अड़ंगे पे स्प्रे करवावांगे। खेत में पहुंचा तो बे आड़े तीन चार भाई पहले ही बैठे बे चा चू पीण लाग रहे। मखा भाई, थम तो 24 घंटे फन मोड में रहो रे, के बात है? अब बताता अपना प्यारा भाई किड़ू, बोल्या भाई, थारा सूते इसे टाइम बैठे, तड़के भी हम जब बैठे थे जब थम आए भाई, सांझ ने भी सब दिन काम करके ही बैठे थे, इब थम आ गए। जीरी हो रही थी भाई अपने मोनू का खेत में एक नंबर के, साथ में कुछ छोटा मोटा अड़ंगा जाम रहा था भाई, रायां पे का अड़ंगा जाम रहा था, बोला मच्छर मुच्छर से हो, इनका माड़ा मरवा द्यां स्प्रे। रे मखा मोनू, जो रास्ते का यो अड़ंगा है ना भाई, इसने भी थम स्प्रे गेल्यां क्यां खातर फूक्या करो भाई, इसने तो कस्सी कस्सी गेल्यां पाड़ लिया करो यार। और मोनू ने बताया, बोल्या भाई, चमासा में यो घणा बहुत हो जा भाई, कस्सी गेल्यां तो क्यूकरे भी बल में कोनी आवे। इब तो 900, 1000 तो कर ले, क्यों मारा छोरे ने? देखिए। अरे, ये बात को पर तो याद आया हो, सुबह का गाना कैच कर रहे हो, दो लाइन का। हाँ, बता भाई। जिंदगी प्यार का गीत है। मैं वार ला दी वो तने, लगता आण दे। मैं घणी वार ला दी, लगता आण दे। फिर मैं ऐसा कलाकार हूँ। आण दे तो। जिंदगी प्यार का गीत है, इसे हर दिल को निभाना पड़ेगा। गाना पड़ेगा खसम, इसे हर दिल को गाना पड़ेगा। अच्छा। हाँ, नया ही बना दिया तन तो। साहब जी, पटवारी का नंबर आ गया। हाँ। और म्हारे गांव के घणे फ्रूट बेचण जा रहे जम्मू। हाँ। मन्ने सोचा उड़ै करया के लूट से, मैं भी उड़ै चाल। अच्छा। मैं तो बोहड़ के आया है कोई। अच्छा, कै साल लाए? उड़ै जी 2-4 महीने तो दाम रुक्या हुआ। हाँ, दिहाड़ी कितने की बनी? दिहाड़ी जी मुंह मांगे दाम दिया करते लोग। अच्छा। हाँ, इतनी आजादी हमने नहीं देखी। फिर पटवारीपण में के करना था? फिर वो न्यू बनी ना, उड़ै पीण खाण लाग गए, बिगड़ के चकड़ गए। हाँ। पैसा ज्यादा हो गया। ईब हो गया ना काम खराब। घणा रुपया भी नुकसान दे है। नुकसान दे। हाँ जी। बता आड़ै पटवारी पावर जी से ले जा। जी सा के मौज ले रे। ए हवा मेरे संग संग चल, मेरा दिल तेरे लिए हर पल। घणी हाण तक खेत में लेते हैं कसूते स्वाद, उसके बाद पहुंच जाते हैं घरां। इतने में अमेरिका तै फेसबुक वाले भैया का फोन आ जाता है, बोला जी इस हफ्ते के आपके अगले विजेता हैं प्रधान सचिन, दीपक बादित, राकेश दक्ष, संजय कथूरिया, हरी सिंह, रचना, सतबीर सैनी और राहुल लंबा भाई। घरां पहुंचते खाणा तैयार था भाई, खाकर रोटी पकड़ लेते हैं खाट, और इसी के साथ आज का व्लॉग यहीं समाप्त करते हैं। सारे बाहण भाइयां नै अजीत राड़ भाई की राम राम।